जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन ह? तो स्वागत है आज के हमर नया ब्लॉग वीडियो में। कहाँ जाथा जी बन ठन के तैयार होके? चलो। त कहाँ? घूमे। अउ अरुण भी जात। अरुण कहाँ जाथस? ओए, कहाँ जाथस? हैं? ओती के। ओती। घूम जाथस ना? कहाँ जाथस? देखो संगवारी, मोर थोड़ा लेट से जवाब दिसे। त आप मन बताओ, आप मन कहाँ जाथो? घूमे ला। कहाँ? साजा। घूमे जाथस धुन शॉपिंग करे बर जाथस? कुछ भी समझ। संगवारी हो, काली जुहर घूमे बर गे रहेंव ना, त मोर शॉपिंग में उतार दिस, मोला नहीं लेगे चीज के। त आज लेगत हे, साजा जाथन हमन भाई। अउ का का लेवाही, तेला ही जाने। अउ पर्स ल धरे बर भुला गे हमें, कामा पैसा नहीं, तेला ही जाने। खाता है ना एटीएम कार्ड। एटीएम कार्ड में तो बोला पर्स ल नहीं धरे हो। तो संगवारी हो, मोला अउ आरू ला कल मिल लेगे रिहिसे, पानी गिरत, तुमन कहाँ जात, लइका जात, ऐसे के कहा। अउ कल पानी नहीं गिरिस हवय, मैं कहात रहेंव, पानी गिर जा भगवान, ऐसे के जाना कैंसिल हो जाए, ऐसे के। तब भी से पानी नहीं गिरिस, त चल, ठीक है, कोई बात नहीं, मैं भी घूमे ला आ गया, मैं भी खुश हो गया। कहाँ खेत बेटा? हाँ। अउ एकदम अच्छा मौसम करे संगवारी हो, एकदम घूमे बर। अरे ना संगवारी हो, ये मन लेगे हव घुमाए बर। काबर ना काली जुहर बोले रहे संडे के जाबो जी, लेकिन मोला वीडियो बनाए बर जाना रहिस संगवारी हो। त थोड़ा से नाराज हो गए रहिसे, का करबे, मनाए लेगत हव। अब बने रहियो संगवारी हो आप मन आगे के वीडियो तक। अब आरू ला देखो, एकदम खुश है भाई। साजा जाथन, घूमे जाथन से ना, एकदम खुश थे ना जी। चल बेटा जाबो, कहाँ जाबो, कहाँ जाबो? हाँ? अरुल, पीपी कहाँ बजाथे बेटा? पीपी, ते पीपी बजा तो। पीपी बजा, बजा। बजा दे। हाँ, बजा। देखो, सब ला जानथे। चल। देखो संगवारी हो, कैसे कर रिएक्शन करे। नो, नो, उधर देखो। तो ये देखो संगवारी हो, अरुण की मम्मी है आहे ये मतलब अपन, का बोलथे, शॉपिंग करे बर। बहुत दिन हो गए जिद करत रहिस ना। ये कलर में। त आज ओला ला संगवारी हो, अउ अरुण ला देखो, अरुण ह दुकान ला देख के कितना खुश होवत हे। पंखा कहाँ है बेटा? अब मम्मी का करत? सामान ले देख। फैंसी में। का कहिथे? ए, बुला देना। का हो गए बताएं? कहीं नहीं, नहीं है। काय टिकली नहीं है? हैं? काय टिकली नहीं है? ये वाला जी। संगवारी हो, घर में मैं ह अइसने चूड़ी पहिनथव, काबर कि मोर घर में अइसने चूड़ी अच्छा लगथे। हाँ, हाँ। अच्छा दिखा। अभी देखबे ना संगवारी, कतका टाइम लगाही यही दुकान अच्छा दिखा ना? हाँ, मस्त दिखा। ये कितना खरे के जी? साइज? हे, इसको देखो, इसको, इसको। देखो, यही मा मतलब के ठन रखे भैया ऑप्शन ह, 10-15 ठन रखे भैया चूड़ी के। अउ देखो किसे वाला सेलेक्ट करही तेला, कतेक टाइम लगाही तेला। संगवारी हो, मोर बेटा ल देखा कैसे बैठे, कामा बैठे बेटा, वहाँ कुर्सी में बैठे, अउ कति में बैठे देखो, कति पास बैठे देखो, नीचे वाला में। जल्दी लेके कहाथे। है ना बेटा? हाँ। त अतका कन म संगवारी हो, एदे हरा वाला पसंद आइसे, अउ एदे लाल वाला ला, दू ठन ला पसंद करे हे। देखा, देखा, रुक ना। देखा, अरुल ह का लेके जिद करत हे। सबो ल मांगही तहन कइसे कर? एक ठन मन नहीं भरी। ला तो के, कहाँ है तोर झुनझुना? ये बजा तो, कइसे बजाथे? ये बजा। नहीं पसंद है तुझे? अरुल बर चूड़ी लेहन, चूड़ा। अउ निकाल, निकाल कहत। हैं? दे निकालत हूँ, दे। ये वाला। ए, तब जाके सुकून मिलत हे। ते का ठन ब्लाउज पीस ले लेना। अउ ये दिखा, पीला कलर के भी देना, पीला कलर के। मत बैठो। हाँ। बता भैया। ब्लाउज पीस हे, दूसरा दिखाने मन तो अच्छा नहीं लगा। ये अच्छा नहीं लगा थी? हाँ। थोड़ा डिजाइन वाला दिखा दे। हाँ। भैया दे दो, भैया नवा चला। ट्रेंडिंग वाला दिखा थोड़ा। ये दे। ये वर्क वाले। ले, गांज दिस, कैसे कर? आँखी नाची तन तो। नहीं। काका, काका, आँखी नाचथे संगवारी हो। नहीं, काका नहीं पता, लेकिन सामने में एक झन के दिखत मोला। ठीक लगत, लेकिन ये मस्त लगा लगी। उतना साड़ी अच्छा दिखा, पैक करवा। हाँ, चल करवा। करवा। चल। करवा। एक के दिन पहिनबे सब। हाँ, ठीक है, कोई बात नहीं। फिर बात मम्मी नहीं लेत का बेटा, जल्दी कर सामान ला। हैं? हाँ। ऐसे सिले हम अभी, लेकिन थोड़ा सिले। जल्दी ले सामान ला बोल। B up, B up, B up. Shopping. देख तान। का को खा? मम्मी नहीं निकल। संगवारी हो, अभी वो दुकान में गे ना, तो एक पोकलेन गाड़ी धर ले रिहिस, घर लेगहूँ ऐसे के देवत नहीं रिहिस। तब मैं आलू के पापा कैसे बोलत रहे हो कि मतलब, अउ कभी भी आबो, अगले महीना हो या कभी भी आओ, ये दुकान में आबो, आलू घोलन के रोही ऐसे के कहा। हाँ, चल धर। तो संगवारी हो, देखो कहाँ बैठे हैं महारानी अउ राजकुमार है। ऑर्डर करे जी। हैं? ये संगवारी हो, पनीर चीज पिज्जा अउ sandwich, corn sandwich, cheese corn sandwich. तो संगवारी हो, बहुत दिन बाद हमन हा आए हन थोड़ा से रहीसी दिखाए बर अउ बने बने पिज्जा अउ ये सैंडविच खाए बर संगवारी हो। हमर साजा में ना, पहली दुकान वैसे खोले जहाँ पिज्जा अउ सैंडविच वगैरह जो है ना, मिलथे संगवारी हो यहाँ। तो दो परत हो गया बस। बैठ ना। वही टाइम आ रहे हैं तो संगवारी हो, वीडियो नहीं बना रहे हैं। बैठ ना। अउ सेकंड बार हमन सोचे कि चलो वीडियो बनाया जाए इस करके। आरू ला देखो, आरू ला पन्ना नया चड्डा लोअर ला पहले ना संगवारी हो, तब से ना निकाले नहीं है। है ना बेटा? लोग ना थोड़ा खसका। अउ आप कुछ बोलना चाहते हैं? ना। कैसा लग रहा है? अच्छा। अच्छा लगबे करही, देखो संगवारी। कहाँ जाबो? चला, कहाँ जाबो? कहाँ जाबो? चला। आजा। देखो संगवारी हो, कहाँ लेगत हे। चल, देखो कहाँ लेगत। गार्डन लेगत संगवारी हो। पीछे में गार्डन हवय। हाँ। कैसे करबो यहाँ? हाँ? कैसे करेंगे? क्या करेंगे? देखो संगवारी, हीरो कैसे घूम। आप मन कुछ कहना चाहते हैं? नहीं। खुशी के ठिकाना देखा संगवारी। बता ना, खुश हो गई के? नहीं यार। हंसत है का मतलब खुश हो? अब आरू ला देखा संगवारी, का करत, किचन में झांका। ये देख। आ बेटा। अतिया, अतिया। आ बनावत बेटा, बनावत। आजा। तो संगवारी हो, ये है पनीर की दीवानी। सच में, पनीर सब्जी ना। पनीर का लेके पनीर। वाह, देखो, घर में बनाऊंगा। मैं नहीं बनाता है, बनाने। मोरे हाथ खाऊंगे थे संगवारी। तेरे हाथों में वो जादू है जो किसी और की जो मेरे हाथों में नहीं है। वाह, देखो, ये देखो, हमारे ये सैंडविच आ गए। अब आरू ला देखो, कैसे एक बात कैसे करत है ना। संगवारी हो, देखो, पहला बाइट मोला बिना पूछे उठा दिस, अब आरू ला भी खवा। टेस्ट कैसे जी? हाँ, टेस्ट कैसा है? तो संगवारी हो, पहला बाइट मोरो। एक ठन ओकर, एक ठन। ये हमन का दू कलर, एक कलर का। त संगवारी हो, टेस्ट तो बहुत अच्छा है भाई, एकदम मस्त बना है। देख। थोड़ा स्वाद ना। कैसे लगा था आलू? मेरा आलू खावा। हाँ। खावा मत हे। हाथ वाला खवा दिस, मोला नहीं खवाइस। अगर मत दे बेटा। अरे उला। डिलीशियस बोले तो लाजवाब, है ना? और एक के चेहरे में कितनी खुशी। देखो, थोड़ा पनीर ला एक्स्ट्रा डलवा, हम भी पनीर की डिमांड करत रहिस तेकर वजह से, है ना जी? हैं? त संगवारी हो, केचप डाल के पिज्जा स्लाइस, और इसके में भी पनीर है। देखो संगवारी, मोर हिस्सा पनीर पूरा खा दिस, ये एक एक ठन बाची। बेहतरीन। देखो संगवारी, एमा नहीं आए, एमा मैं नहीं खाऊंगा। बाकी मतलब और चिकन, बाकी पनीर ला। एक चीज देखे भाई मैं यार, डोमिनोज के खाबे ना, बिना कोल्ड ड्रिंक के हजम नहीं कर सकस। टाइट रहिथे। हाँ। नहीं, ये ना बिना कोल्ड ड्रिंक के भी मस्त खवा जाथे। बेटर है, ये मस्त है। हाँ। हाँ, हाँ। ये मोर हे, फिर ये तोर हे, फिर ये मोर हे, फिर ये तोर हे। आखिर पनीर तो तोर में नहीं है भाई। देख, पनीर है, पनीर।